बेटी हुये जको महिला मंडळी, अबे लगू महान महान वक्ता कार्यक्रम किदे हमारे हरिभक्त परायण हमारे मामा श्री शंकरजी महाराज, जेरो कार्यक्रम हुयो, जेरे नंतर आपणे सौभाग्यवती सगुणाबाई बामन जाधव रेवाळे पेद्दा आसापूर, एरो सुद्धा कार्यक्रम तमाम सांभळन लिदे। वा, वा, वा। बारे बाद आजी बोलेवाळे देवीचंद महाराज, एंद्रो सुद्धा कार्यक्रम वेवाळो छ। कारण जो ये हमार रो कार्यक्रम निमित्त तमाम सेन मालम छ। वा, वा, वा। कैलासवासी हरिभक्त परायण बळीरामजी महाराज, वा, वा। जयराम राठोड, हे तम हमारे माहिती की जो ब्रह्ममूर्ती, वा। हे एरियारो कळस केन मानतो आव। वा, हावनी। चार पाच वेळेस चार पाच कार्यक्रमेर माई जर भेट हुई, वा, वा। जेरे कंती आध्यात्मिकेरो काई चिंतन मळ। वा रे वा। जेरे कंती काई मार्गदर्शन मळ। वा, वा, वा। असो वक्ता हे बाबेधरी तांडेरे माहिती चलेगो, चलेगो। जायरे बाद हा, हा। सारी तांडेनच कोनी। हा। तो गोकुळ, हो, ये एरियान कधीतरी खळबळ मचगी असो व्यक्ती र। हावनी। कारण ओरे बदलेर माई हमार सगुणाबाई खूप आचे प्रकारे तिथं मामेन पटार बताई। बताई, बताई। कारण रातभरेरो कार्यक्रम सुद्धा आचो वेवाळो छ। वा, वा, वा। जेरो एकुलतो एक बेटा। हा। आणि जर वो बेटा रे सुभाष भिया, सुभाष भिया आज वो प्रसंगेरे माई से चीज मळ जाय। हा, पण बापे सरीको चीज हा, दुबार मळे नी। मळेवाळ छेई। वा, वा, वा। कारण चिंतन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। वा। कारण लगे हात कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। अबे लगू बाई बोली, जेरे ऊपर आपणेन काहीतरी बोलतो आव, मारे पुरता मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। शांतता बाळगन सांभळवी दृष्टिकोन समोर करतानी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। अलंकावती पुण्यमा भूमी पवित्र, तेथे नांदतो श्री ज्ञानराजा सुपात्र। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बाबा रामराव भगवान की जय। धर्मगुरु प्रेम सिंह जी महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव रूप सिंह जी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हो, हो मनामेती। हो मनामेती, हो मनामेती मंगल बोलो। अरे माया नाना मन भेलो रे, हो मनामेती। वा, वा। हो मनामेती, हो मनामेती मंगल बोलो। अरे माया नाना मन भेलो। वा, वा। अरे माया नाना मन भेलो। हो मनामेती, हो मनामेती। वा, वा। हो मनामेती मंगल बोलो। अरे माया नाना मन भेलो रे, हो मनामेती। वा, वा। हो मनामेती, हो मनामेती मंगल बोलो। अरे माया नाना मन भेलो, अरे माया नाना मन भेलो। ए तुझी करता तू करविता। वा, वा, वा। तारे हातेम सारी विश्वेरी सत्ता। तारे हातेम सारी विश्वेरी सत्ता। तारे हातेम सारी विश्वेरी सत्ता। ओरे नामेरो, ओरे नामेरो। ए बोल, बोल। ओरे नामेरो अंगारा खालो। ओरे माया नाना मन भेलो रे, ओ मनामेती। वा, वा। ओ मनामेती, ओ मनामेती मंगल बोलो। आदि माया नाना मन भेलो, आदि माया नाना मन भेलो। हे ब्रह्मा विष्णून किदी निर्माण। वा, वा, वा। ब्रह्मा विष्णून किदी निर्माण। वा। भक्तीरो मार्ग शिकाई मैया सेन। भक्तीरो मार्ग शिकाई मैया सेन। भक्तीरो मार्ग शिकाई मैया सेन। ओरे नामेती, ओरे नामेती, ओरे नामेती भजन बोलो। ओरे माया नाना मन भेलो रे, ओ मनामेती, वा। ओ मनामेती, ओ मनामेती मंगल बोलो। आदि माया नाना मन भेलो, आदि माया नाना मन भेलो। ओ हो हो। लाई जलमेन। वा, वा, वा। देवा जेतान लाई जलमेन। बोल, बोल। भक्ती शिकाई मारे बामणा लालेन। भक्ती शिकाई मारे बामणा लालेन। भक्ती शिकाई मारे बामणा लालेन। गड पोरा, गड पोरा। भिया। गड पोरा लागत टालो। मायान नमन पेलो रे, ओ मना भेदे, वा। ओ मना भेदे, ओ मना भेदे मंगल बोलो। अरे मायान नमन पेलो, अरे मायान नमन पेलो। हो, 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 हो। करण गोकुळ। हा, हा। चराचरे माय वास करेवाळ चैतन्य शक्ती चतुर्भुज जगदंबा देवी। ये या। ज्याने निज दृष्टी दाविली। हा। पुण्य घडले कोट्यान कोटी। कोट्यान कोटी। ऐसे सद्गुरुशी ना भजसी। शेवटी पापही उरे। शेवटी पापही उरे। वा, वा, वा। बंजारा समाजेर आराध्य देवता जगदंबा देवी। हा, हा। ये बंजारा समाजेर ऊपर मार्गदर्शन कीधी। हा, वा। थोर साधू संतेन जलमेर माई लाई। लाई, लाई। ऊर मर्यामा। वा, वा। ऊर वागेवाळ। ऊ वागेवाळ रे। ऊ चराचरेर माई। वसेवाळ रे। वसेवाळ व्यक्ती गोकुळ। हवनी। ये माई देव छ। हा, एम देव छ भिया। एमा देव, देव। देव छ। हा। एम सेवा भाया। एम जेता भाया। एम जेता भाया। एम रामराव बापू। एम रामराव बापू। एम नाईक साहेब। एमाच नाईक साहेब। अब तिन्ही महाराज दसे गोळा थांबो, सेज गायब होच महाराज। हा? आत वेईनी। आत वेईनी। एन बाबे धरी कच। हा, वा, वा। अहो। मस्तच नी। एमाच, हा, देव। हा। एमच, हा, देवी। येच चराचरे वसेवाळी। येच चराचरे माई वसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। कसे? लकडी तोडेन जाईनीस नी तू, ओत जावच, ढिरा खेच खेचन लावच। ओत जावच। हा, विचू काटाम धसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। तमार हमार आकाश सोसेवाळी। तम हमारो आकाश सोसेवाळी। माटी जर जादा पीलदो तो मुणांगेर थाळी खोसेवाळी। अच्छे? अच्छे, अच्छे। बिचारे किसमन दकारीच होदे होत। अच्छे गोकुळ। जो हासरी कोनी जको वोच छ भिया। हा, हा। काई कच मत मको। काई कुणी मन रेर छनी आत। ऊच केरो। हा, हा। येच। हा। इंदुरमाई छ चराचरे माई वसेवाळी। येच चंद्रपुरेर महाकाली। येच चंद्रपुरेरी महाकाली। हा, इंदूर मने मावगी तो सारी टांडेन जेलेम घाली। पण इन आता आचीच भिया। आता आचीच गोकुळ। सकेर माते पदर छ। सेर माते पदर छ। आप मत ढाको मासी रे तो परबाती ढाको। जे आप काई वाळ माररी कोण? गोकुळ। हा? जे बाईर माते पदर। हा, वंच सासू ससरेर कदर। वंच सासू ससरेर कदर। जेर बाई माते पदर। जे बाईर माते पदर। हा, वन मालकेर छ भिया कदर। वंच मालकेर कदर। वा, वा, वा। एमाच देव। एमच देवी। एमाच देवी। ये देवी, ये देव। मुळांग जे बेटोच। कोण? MJ Banjara चॅनल। हा। JM Banjara. JN Banjara कर। JM Banjara YouTube channel. शाबास। जेरे माध्यमेर माई तम हम छा। छा, छा। जेरो हा। दी तीन रातेर वर लॅटरी छ। कसेर? वर। कनी पछ? तेरवी जर हुई तो। हा। एक तो यूट्यूब। एक तो रेडू। एक तो रेडू। हा। अन टेंटही लायचं काय दुसरे? हा। हा। आणि आजी line means. Line mean, line mean. दी चार वातेर कमाईच गोकुळ। खपत पिसा कमारो छ नी बजू। खरं। आपणेनी देणू भडा 200-300 रुपया। गनी भिया हम काय घडी घडी आया। हवालत दिनोच। जेरे, हा, यूट्यूब चॅनल माध्यमाती तमाम। हा। वो CCTV कॅमेरार माई छा। छा, छा। आज रात भरो। हा। CCTV कॅमेराम छा। हा। सवार प्रभाती तांडरो घर जरगो। हा बा। पहिला छोडच। छोडच। कुणसो महाराज काई बोलोच। अन कुणसो काई बोलोच। ये सारी समाज सांभळेवाळो। वा, वा। फक्त समाजेर मार्गदर्शन करेवाळ साधू संत कमी वेते। वा, वा। थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. वा। आपण त्यांचे समान व्हावे. हाती सापडे बोध हाती सापडेल बोध खरा. वा, वा। तम हमारे माईती बळीराम बापू चलगो। हरिभक्त परायण बळीरामजी महाराज चलेगो। तम हमार माईती चलगो। वा, वा, वा। पुनरुपी ब्रह्ममूर्ती दिकायवाळ छेई। छेनी रे, छेनी। अरे बेस जावो मनक्या। हा बा। पालोती मांडी मारन जर बेसगो। हा। तम रातभरो भजन करो एके जागे परती उठ कोनी। वा, वा, वा। असो वक्ता, हा। जेर कार्यक्रमेर माई तमाम सामील छा। वा, वा, वा। आपण कधीतरी भाग्यवान छा। हावनी। जेरे, हा, कार्यक्रमेम छा, हावनी। कधीतरी भाग्यवान छा। वा, वा। तर वो जगद्गुरु सेवाभायान वंदन करतानी, हा, आजेरो कार्यक्रम वो माध्यमे ले जायेर छ। वा, वा। साधू संतेर कनवाळा काई छ, बळीराम महाराजेर कनवाळा काई र, वा, वा। वो बाजू कार्यक्रम ले जायेर छ, वोच बाजूरो कार्यक्रम करन जायेर छ गोकुळ। वा, वा, वा। कारण वो जगद्गुरु सेवाभायान वंदन करू छू, कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। वा, वा। पोरागडेमा बेटो सेवा रे भाया, पोरागडेमा बेटो रे। तारे बोरो रे तारे लोटो सेवा रे भाया। वा, वा। तारे बोरो रे तारे लोटो रे। ए पोरागडेमा बेटो सेवा रे भाया, पोरागडेमा बेटो रे। तारे बोरू रे। तारे हरिभक्त परायण शंकर महाराज आंदीगुडा पवार, ए मामा समती 21 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। शाबास। कारण गोकुळ मार मनेती कोनी केरो। भोनगी। जगत गुरु। भोनगी वेगी मको आपण। भोनगी वच शेवच। हा। पिसा पिसा मत कर, हबालच केरी ती बाई। खिसो गरम तो देव धरम छ भिया। नी तो। न खिसो गरम तो घर बापडी पुटो करच नी नरम। केरो। तारो एकांदा पिसा मत लेतो तार टांगडी घरेम लेनी भिया। कसी दी तीन भजन बोल रोज करन, कपडा इस्त्री करन वाट लगाडरी। गोकुळ। एकांदा जागे पडगो, दनेम छोचो पैंटे भरेन लागो तो बाईर बोली बदल जाव। सविता, काई कुए तार काकारी वाते। छो छो वणा छो छो पैंटे भररोच। नाक नाकन हारगी कस। मर्रोई कोनी कस। कसेन? कसेन मरिये कच, कर्रो वसो भररोच कस। बोली बदल जाव। असो काई छे गोकुळ। हा। कारण जीवनेर माय आयर बाद। गिराक कर। मोतीलाल किष्टू राठोड, रेवाळे गोंडेबाग तांडा, ये हमारे मोठे बापू समती 51 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। कारण प्रसंग केरो छू, वा, वा। सेवा भाया आपणेन कियो तो को काई, आणि आपण कररे छा काई। आहा। सेवा भाया रामजीर पोतो, भीमा नायकेर छोरा, हा, हा। काळी धुडेरो बणायो शिरा। हा। सेवा भाया धुडेरो शिरा बणायो। हवा, हवा। वात खरच। हवा। निश्चित छ। हा। तम हमेन सेन मालम छ। मालम छ। पण धुडेर शिरा बणायो। हवा। तो धुडे कंती तम हमेन महत्व काई दिनो। हवा। ये वातेर ऊपर तम हमारो आधार आज भी हा, छ, छ, छ। छे, हा। तम हमारो विश्वास छे। छे। सेवा भाया बणाये जे धुडेर शिरा आज सुद्धा चालूच गोकुळ। हा। आज भी चालूच। चालूच। वा। आणि आज भी वो शिरान लोक खारेच। खारेच। आणि जते लगू ऊ शिरा खावा कोनी, वा, वा, वते लगू तम हमारो उदर पोषण वेही नी। वा, वा। सेवा भाया केगो जे वातेर ऊपर लक्ष रखाडे कोनी, वा। तम हमारो श्रद्धा आणि भाव छेनी। हा। कारण अत्रातीच कोनी, हा। सेवा भाया किदो काई। हा। तार कन आई भाया देख पारी थोरी। वा, वा। ओरे मरगो तो पति करन बाई रोरी। ओ भाई वो। अब मुंडो फेर दिनो होटो। जेवारे भाया बोरा घरे मा बेटो। तारे बोरा घरे रोटो जेवारे भाया। वा, वा, वा। तारे बोरा घरे रोटो। ए सरसी खोळारे माई सरारो तो ढोर। ए भिया रे। मोतीवाळे पगे कन आवगो तो मोर। हा, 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 बोला। ओ मोरेरो जीवना मिटो। सेवारे भाया मोरा घरे मा बेटो रे। अरे मोरे गाड़े रोटो सेवारे भाया। वा रमेश भैया। अरे मोरे गाड़े रोटो रे। सेवा भाया मुयो मर्दा जीवतो किदो, तम हम केरेचा। वा, वा, वा। पण किदो किदो। एकच कोनी। हा, हा। सेवा भाया तीन व्यक्तीर जीव बचायो। हावनी। सेवा भाया तीन। तीन व्यक्तीर जीव बचायो। वा, वा। तमेन चालतो चालतो के जायवाळो छू। हा। सेवा भाया रे कन, हा, पारी छोरी आई, हा, पगेर माई मातो मेली। वा, वा, वा। अन काई की, हा, संत सहज बोले, तारो जलम जोडा अंबर रिये। अंबर रिये। हा। छोरी वातेन पकड लिदी, प्रभु। हो। जलम जोडा अंबर रच कैची। मालक 3 दन वेगे। पण मालक मरगो जेन 3 दन वेगे। 3 दन वेगे। जागा छ। सेवा भाया विचार किदो। हा। येर वेतडू न बचायो। हा, मार जबानेन कधीतरी हा, डाग लाग जाय। डाग लाग जाय। वा, वा, वा। कारण पिरबली सरीके व्यक्तीन बलायो। वा, वा, वा। आणि सेवा भाया मुयो मर्दा हा, जीवतो किदो। जीवतो करन दिनो। वा। दुसरो, हा, सेवा भाया रे पगे कन, हा, हा, मोहर आयो। हा। आणि मोरेर जीवडा बचाय रे सारू सेवा भाया। हा। वो मोरेरो जीवडा बचाय सारा। जीवदान दिनो। हा। तिसरो व्यक्ती केन बचायो, रात भरेर माई भजन वेई चाय महाराज। देखो बापू अब। तम हमेन कळ जाव। तिसरो। सेवा भाया मोरेर जीव बचायो। हा। सेवा भाया मुयो मर्दा पारी छोरीरो वेतडू बचायो। वा, वा। तिसरो मनक्या केन बचायो? अब देखो भिया, सारी रात कळ जाव चा, बेटे जो लोकुनी कळणू नी। हा। जरूर बचाय। बचाव। मारो मत केते चलो जाई। हा, तारच विषय गोरमाटीर छ। तारच सुंदर असे विषय केवाळो छू। तारच खेतेम निंदाळ काढ तार तोन। दुसरेर वावराम आपणे गरज छे भिया। मारच खेतेम काढरोच गोकुळ। गटला मग बकम मोठे छ, लोक आंग ले जान बम कावच। कती बम काई नी। कोई मारे नी। मारे नी, कज मत महाराज। चार राष्ट्रेम फरेचा गोकुळ। हा, कती चार राष्ट्रेमा फरोचू। काल रे अबे लगू कती रेचा काई? हा, तोन विचार जा, कुठेच हम तिन्ही येन केनी केचा काय? रमेश भिया सोगन खोर। केचा काय? कोई अबे लगू मारेच काई गोकुळ? मारेच कज मत महाराज। मारेच नी। आंगा हा। लोक। आप टेच का छोडरो कोणती महाराज? हानू एकणा टेच छोडन लाईन डगर की कुण बम काय न काय कीदो को। हा, लंगडा। कारण चालू कार्यक्रमे ऊपर आडे गोपाल आर्मी छ नी? आडे गोपाल आर्मी। ये बापूजी रो पोतो, ये हमारे विचार जर किदे महाराज। वा, वा, वा। बळीराम महाराज जे कलम लगाय, जे झाड लगाय, हा। ये झाडेर विचार वक्त किदे, हा, हा। जर घरेर माईती एक पोतो आर्मी वेंच। वा। आणि वो ओरे सामती 201 रुपयार भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। शाबास। भारतेरो रक्षण कररोच, हा। देशेरो रक्षण। रक्षण कररोच। वा, वा। आखिर माई तेल घालन जवान वो सीमेर ऊपर छ। वा, वा, वा। बळीराम बापू ये एरिया रे माई गोरमाटी समाजेर रक्षण करेरे सारू। वा। आध्यात्मिक चिंतन तम हमेन कधीतरी दिनो। वा। कधीतरी दिनो, दिनो। दिनो। हा। तम गोरमाटी आज भी सगाई कराचा। हा। आज भी कधी मांडवाम भेट जावाचा। हा। जना नायकण तांडेर कारभाणी, हा। दी जणी आवच। हा। नायकण आणि कारभाणी आवच। हा। एक लोटा पाणी जळेरो दच। भरन मेलच। हा, आणि मेलेर बाद तम हमार गोरमाटी साक्तर मारच। हा। पेनाती मारते आयच ना आज भी माररे। हा। काई कच? पाच पंचायत राजा भोजेर सभा। पंच पंचायत राजा भोजेर सभा। हा। भाई पचारे लाख, न पचारे लाख। भाईन पचारे लाख, हा, न पचारे लाख। वा, वा, वा। आपण गोरमाटी पंच पंचायत राजा भोजेर सभा के राजा भोज मुद्दाम छ कुण? देखो बापू आप। लारेर काळेती केते केते आरेचा, हा। आणि आज भी केरेचा। राजा भोज ये समाजेर माई काही कार्य किदो। हा, देखेर छ। जाधव भीमा महाराज रेवाळे गोपालपुर, ये हमारे मामा महाराजे सामती 51 रुपया भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। आपणे समाजेर माई भोजराजारो उपकार काई छ? हा। भोजराजान तम हम का धोकाचा? का रे? भोजराजा कार्य किदो काई? काई? कारण विषय सुंदर बंजारा समाजेर संस्कृती ले जायलो छु। वा, वा। का आध्यात्मिक चिंतने मारो मनक्या गोच काही मुकाबला छे, हा। कोई लढाई छे, छेनी। कड बांधन बोलेवाळो व्यक्ती म छे, हा, हा। हेट ऊपर बोलेम काही मजा छे। वा। पण काहीतरी समाजेन संस्कृती कळ जायची आहे। वा, वा। राजा भोजेर साक्तर आजे लगू मारते मारते आरेचा पंच पंचायत राजे भोजेर सभा। सभा। पण भोज राजा कुण ये तो तम हमेन मालम छ काई? वा, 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 वा। अतराई गोरमाटी समाज हुड्यांग बेटोच गोकुळ। हवनी। केनी मालम छ काई? हा, हा, पण मालम। भोज राजार विचार जर दिटे, वा। ये समाजेर ऊपर भोज राजारो उपकार काई छ? काई छ? कारण सुंदर एक नानक्यासो विषय मांडन कार्यक्रमेन सुरुवात करे होतो। वा, वा। भोज राजा समाजेर माई काई किदो? काय? गारोडीरो रूप लेन आयो जगा जेटिया। ए राजा भोजेरी रे लिदो कसोटी। उदो वात कर मिटे आडे रे। ए गारोडीरो रूप लेन आयो जगा जेटिया। राजा भोजेरी रे लिदो कसोटी। उदो वात करत मिटे आडे। भोज राजारी ओ तो नगरी रे माई। आवो। चारी वडी रोग सुख देख रे भाई। आहा। पण कुळेरो विचार केनी छेई मारो रा। रोडीरो रूप लेन आयो जगा जेटी। राजा भोजेरी रे लिदो कसोटी। तो वाते करत मिटे आडे। राजा भोज समाजेर ऊपर कार्य काई किदो? हा, हा। कारण राजा भोजेरे नगरी रे माई गारोडीरो रूप लेन आयो जग जेठी। वा, वा। राजा भोजेरी रे लिदो कसोटी। शाबास। वो वाते करच मिठी मिठी। वेळ वेगो काई? हा, के दो, ये के दो काई? हा, ये के दो। कनेशी रे साथ्या। वो के साहेब, ये हमारे बापुरे सामती 101 रुपया। लक्ष्मी प्रकाश, कारभारी बाबेझरी तांडेरो, ये बापुरे सामती 201 रुपयार भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण जय एम बंजारा। जय एम बंजारा यूट्यूब चॅनल, ये हमारे सनई मित्रे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। कारण प्रसंग केतो केतो जायलो छु। वा, वा। राजा भोजेरे नगरी रे माई। आहा। जे वेळेन तम हम राजा भोजेर साक्तर मारते मारते जारेचा। वा, वा। समाजेर संस्कृती आपणेन मालम चाय। हवनी। आपणेन आपणे समाजेर संस्कृती मालम चाय। वा, वा, वा। आपणेन एक मालम वेगोच। हा। आपण बरेचसे देवेन भजेचा, हवनी। बरेचसे देवेन धोकेचा, वा, वा। पण स्वतःर जेन याडी बाप न मालवी। वा, वा, वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हा। तयांचा हरिख वाटे देवा। वा। आई बाप वचनधारी, पुत्र निघेल आज्ञाकारी, हा, हा। त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा। जेर याडी बाप जेन मालम न विये तो दुसरे याडी बापेन याडी बाप केम काई? हा, काम मतलब छेई। छेनी। आपणे समाजेरच देवी देवता आपणेन न मालम विये। वा, वा, वा। आपण राजा भोजेर साक्तर मारते मारते आते, आपण बाप दादा ती मारते आरेच। हा, हा। आज भी आपण उज वात केरेचा। वा। पण राजा भोजे समाजेर ऊपर कार्य काई किदो? हा। राजा भोजे समाजे माता दिखाड़ो काई? हा। येर ऊपर तम हमारो चिंतन छे। वा। पण प्रसंग असो आयो, हा। राजा भोजेरे नगरीर माई जेन मदारी। हा। काही भाषारे माई गारोडी कच। हावनी। आपण सोपा भाषा। हा। गारोडी काचा? हा। गारोडी म्हणजे जेर कन एक साप, हा। एक डमरू, वा। जेन एक भावली बोमा लेतानी गामेर माई आवच, हा। कधीतरी डाव मांडच। हा। असो गारोडी राजा भोजेर नगरीर माई आयो। आयोच। पण सोबतेरे माई, हा। गारोडी री बाई ओरे सोबतेरे माई। हा। ए पती पत्नी तो डाव मांडरे ते भाई। बोल, बोल। नगरीमा देखा झालो का काई मारो राय। वा, वा। राजा भोजेरी रे लिदो कसोटी। ए सतवेरे सारू एक साधु आवच। वा, वा, वा। खरे मानक्यारो रा सत्व लच। बोला। वो तो राजा पकाळा घेरोच मारो रा। ए राजा भोजेरी रे लिदो कसोटी। रात भरेरो विषयच महाराज, रात भरो तमामेन कळी चाय। वा। जेएम बंजारेर ऊपर कार्यक्रम जायवाळोच, सारी समाज सांभळेवाळोच। वा, वा, वा। काही वाते मार मनेती कोनी केतो आव, हा, हा। कधीतरी लेखित वाते तमामेन मालम चाय। वा, वा। आपणो अभ्यास आपल्यान जते लोक मालम रेनी। हा। जे वेळेन राजा भोजेर नगरीर माई गारोडी आतानी तमाशा मांडेवाळो, हा, हा। डाव मांडेर वक्तारे ऊपर, हा, हा। गारोडीन जातानी लोक के, राजा, ए बापू। ए बापू। तू कतेरो छी? कतेरो छी? कुण छी? हा। कहा आयो छी? हा, हा। जना ऊ को, हा। म एक गारोडी छू। वा। म गाम गाम डाव मांडतानी। हा। मार उदरपोषण पेट भरू छू, बालबच्चान पोसू छू। वा, वा, वा। अन आज तमारे भोजराजार नगरीम घणे दानसूर लोक छ, हवनी। बाबे धरीम दानसूर लोक छ। छ, छ। कारण म आता डाव मांडे सारू आयो छू। आयो छू। वा। मांड, म नको कोनी केरो। आहा। मांड, नको कोनी केरो। हा, वा। पण हमार राजार तो आदेश चाय, संदेश चाय। वा, वा, वा। गामेर माई मोठे मनक्यान पूछे सवाई। हा, कार्य दुसरो करेनी भ्या। सरपंचन पूछे सवाई कार्य दुसरो। हा, जमेनी, जमेनी। करेनी। हा। कारण केरी तरी खबर लेणूच, पूछणूच। हा, हा, हा। पण जान पूछ केरे बाद महाराज। राजा। काही प्रसंग आध्यात्मिकेर लोक वताय। हा। तम हमारे बळीराम महाराज, हा। आध्यात्मिक चिंतन वतान गो। वा, वा, वा। अभ्यास, हा। वतान गो। गोनी। आज भी समाज ओरे, हा। ये एरियारे माई बरेचसे काही शिष्य मंडळीच। वा, वा, वा। बळीराम महाराजेर शिष्य छ भ्या। शिष्य मंडळीच। छ। पण वो शिष्य मंडळीर हातेम चाबी देगोच। हावनी, चाबी देगोच। चाबी? देगोच। पण कुणास चाबी? कुण? सतगुरु किली मारे पुरताय बाई मा। सतगुरु किली मारे पुरताय बाई मा। ए सतगुरु किली मारे पुरताय बाई मा। सतगुरु किली मारे पुरताय बाई मा। बळीराम महाराज देगो जको चाबी केरो छू म। हा। बाबे धरीमाच कोनी। हा, हा। आसपास ऊ चाबीच। छ, छ। सतगुरु किली मारे पुरताय बाई मा। वेगीच पतिव्रता। वेगीच पतिव्रता। वा, वा, वा। ऊ बाई केरी। हा, म पतिव्रता। म पतिव्रता। हा। अत्रातीच कोनी। हा। ऊ संत को काई? काई? नाथ महाराजेरो प्रमाण छ, मार मनेर कोई वात छे छेनी, महाराज। छेनी। नाथा घरची उलटी खूण, हा। पाण्यासी लागली खाण। ऐसा ग बाई नवल देखिले। वा रे वा वा। आड्यासे पाणी वरतळीसे गेले। गेले। नाथा घरची उलटी खूण, हा। पाण्यासी लागली खाण। ऐसा ग बाई नवल देखिले। हा। लेक जन्मता माये वारले। नाथा घरची उलटी खूण। पाण्यासी लागली खाण। नाथ महाराजेरो प्रमाण छ। हा। आणि ऊ केरोच। हा। काई केरोच? काय? मारो वाया जहुयो कोनी। पर पुरुषेरो मुंडो देखी कोनी। पण छिप चार तीन चार करत आहे बाई मारे। सतगुरु किली मारे पुरत आहे बाई मारे। मारो वाया जहुयो कोनी। ए छोरा। पर पुरुषेरो मुंडो देखी कोनी। हा, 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 पण छप चार तीन चार करे बाई मारे। सतगुरु किली मारे पुरत आहे बाई मारे। वो बाई केरी। हा। मारो वायाच हुयो कोनी। हा, हा। मारो वाया हुयो वाया हुयो कोनी। वा, वा। पर पुरुषेर मुंडो देखी कोनी। कोनी। पण मन छपचारच तीन चार करता ये बाई म। रेगी छू पतिव्रता। बाईर वाया हुयो कोनी। आहा। पर पुरुषेर मुंडो ही देखी कोनी। अन चार छिचार छो न। न तीन चार छचार करता ये बाई म। हा, रेगी छू पतिव्रता। रेगी छू पतिव्रता। वा, वा। अतरातीच कोनी। हा। वो बाई केरीच। काय केरी? सासू सासरेरो पतो जा छेनी। हा, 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 बोला। जेठ देवर कनाई भळे कोनी। वा, वा, वा। माया सागरे खारी छू गोता। ए बाई, वा रे, जो पतिव्रता। आता करू किनी मारे पुरता। ए बाई, वा रे, जो पतिव्रता। जेन बला मेलेचा। हाव। अतूट प्रेम देताणी। हाव। जेन देवीचंदजी महाराज वागत। वा, वा, वा। जेरकन सुंदर असे विषय तम हमेन। हा, सांभळेल मळच। मळेवाळ। वा, वा। पण गोकुळ। हा। सुंगन चाय। हा, सुंगन करणू भया। काई चाय? सुंगन चाय। सुंगन चाय। हा। जीवनेर सुंग छेनी। हा, छेनी रे। जीवनेरो सुंग छेनी। सुंग छेनी। हा। वचनेन मनक्या गुतागो। वा, वा, वा। एक बार। हा, वचनेन। वचनेन गुतागो। वा, वा। प्राण जाय। हा, बचन ना जाय। मग बचन न जाय। वा, वा, वा। एक बार मनक्यार बचन जर चलगो, हा, हा। व्यक्ती कनाई नी तो कनाई जायवाळे मनक्यार हुड्या अंगेन जर गो। वा, वा, वा। हा, वो मनक्या सा मनक्या मुंडो सुद्धा देखेनी, देखेनी। हाव नी। मनक्यान फक्त प्रेम द्यावळो चाय। वा। प्रेम द्यावा, हा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा विसावा. संगत कर आछे की। हा, बढ़त बढ़त बढ़ जाए. संगत करे बुरे की तो घटत घटत घट जाए. लुचाडेर संगत जर किदे आपण तो जिंदगीर माई लुचाड वे जाव। हा, बेईमानेर संगत किदे तो बेईमान ये जाव। बेईमानेर संगत किदे? बेईमान ये जाव। आणि आचे मनक्यार संगत किदे गोकुळ? हा। तो मनक्या आचो ये जाव। आचो केरावत। हाव नी। केरी 10 रुपया जर डुबातो वीस। हा, तो तोर 1000 रुपया डबाण लागत। वो मनक्यार मुणांगेन जायरो। हा, डर लागत या। मुंडो वेईनी। हाव नी। मुंडो वेईनी। वेईनी। हा। आणि तू जर केरी अत्याचार करतो वीस। हा, हा। तारो एक ना एक दन नाश ये जाव। नाश वे जावच। वा, वा, वा। पण ऊ सद्गुरु किली मारे पुरता ये बाई म। रेगी छू पतिव्रता। रेगी छू पतिव्रता। हा। सासू ससरेर पतो छेनी। छेनी। जेठ देवरेर मुंडो देखी कोनी। कोनी। पण संसारेम खारी छू माया, हा, गोता ये बाई म। रेगी छू पतिव्रता। रेगी छू पतिव्रता। हा। पण संसार कुणसो? कुणसो? पण कुणसो? संसार कुणसो? वा, वा। संसार आधार छ मारो। वा, वा। भूमी आकाश सोडन फरारो। बोल, बोल। ओरे माई बेटी छू म ए सतगुरु किनी मारे। छोरा नामदेव हिपनाळी वाळो। हा, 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 बोला। जलमे वाळेरो मारा गमन माळो। वा, वा। ओरे चरणे मा माथो मेलू छू ए बाई मा। सतगुरु किनी मारे। एक एक ढावलेरे माई, एक एक लेंगीरे माई तम हमारो समाज। हा, ज्ञान छ भिया, ज्ञान छ। ज्ञान छ विद्वान। हा, ज्ञान छ रे। आज बळीराम बापू चलेगो। चलेगो, चलेगो। सवार तमाम सुद्धा जायवाळ छा। जायवाळ छा। हा। कोण दिवस येईल कैसा? देहाचा नाही भरोसा. देहाचा नाही भरोसा. शाबास. जिंदगी है सोने की, हा, बार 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 न आने की। वा, वा, वा। एक डाव मळी जको जिंदगी छ गोकुळ। हावनी। दुबारा आय काई गॅरंटी छेनी। छेनी रे। वा, वा। कारण जीवनेर माई आयोची अतरा कर। हा। अतरा कर। कर। सेती प्रेमेती बोल, प्रेमेती बोलन जो, जो, जो। जगेम तारो नाम रे जाय। हावनी। बळीराम बापूरो सुगंध दरवळ रोच। हावनी। आज, हा, बळीराम बापूरो, हा, सुगंध दरवळ रोच। वा, वा, वा। फुल चलगो हरकत छे। छेनी। फुल चलगो हरकत छे। हरकत छे। वा, वा, वा। पण फुले मायरो वास हा, सारी जगेन छबी आहे ते। जायनी गोकुळ। हावनी। मंदिर खूप मोठो बांधिया। हावनी। मंदिर खूप मोठो बांधिया। खूप मोठो बांधिया। हा। ओर माई मूर्ती घडाया। हा, तो मंदिरेर शोभा। पण ओ मंदिरेर पूजा करेर नेम जर न मालम विये। वा, वा, तो काई कामेर पुजारी। पछ काई कामेर पुजारी। वा, वा, वा। कारण उ प्रसंग आणि वेळ जर दिटे, हा, हा। तमाम करेचा काई? काय? बांधो मंदिर मूर्ती घडायो। येना कुळाचो, येना कुळाचो फुल चढायो। बांधो मंदिर मूर्ती घडायो। येना कुळाचो, येना कुळाचो फुल चढायो। बांधो मंदिर मूर्ती घडायो। येना कुळाचो, येना कुळाचो फुल चढायो। इतो मंदिर मूर्ती घडायो। येना कुळाचो, येना कुळाचो फुल चढायो। घडायो। येन कुणसो। येन कुणसो फूल चढायो। फुला चढायो। आपण मंदिर बांध मेले छा। हावनी। सेवा भायार देवळ छ। हा। हनुमानेरो देवळ छ। देवळ छ। हा। ओर माई मूर्ती छ। हावनी। पण वोन फूल कुणसो चढारे छा? देखे नी भिया। वोन फूल कुणसो फूल कुणसो चढारे छा? हा। संत को, हा। ई मंदिर छ, हा बे। तेर माई देव छ, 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 पण येन छ। फूल कुणसो चढाई छी? देख रे। येन प्रमाण संतेरो, हा। प्रमाणेर ऊपर विषय ले जावी महाराज। वा, वा, वा। वांजाट शब्द मार कनती जमेवाळ जावा कोनी, हा, हा। कारण वो जागेर ऊपर, हा। फूल कुणसो चढाई छी। हा। जाई जुई रो फूल बाणेनी। वोन मोगरारी हार पाटेनी। ए भिया। या बखत जातानी घडायो रे। बांधो मंदिर मूर्ती। जाई जुई रो फूल बाणेनी। बोल, बोल, बोल। वोन मोगरारो कासो पाटेनी। वा, वा, वा। ओरे माई जातानी घडाओ रे। बांधो मंदिर मूर्ती घर। बांधे मंदिर मूर्ती घडायो। येन कुणसो। येन कुणसो फूल चढायो। वा, वा, वा। जाई जुई रो फूल बणेनी। बणेनी, बणेनी। मोगरारो। वा, जमेनी। जाधव सुदाम बोरगाव तांडा इंदुरे समती 51 रुपया। हरी जयराम राठोड बळीराम नायकेरो बारक्या भाई ओरे समती 51 रुपया। जाधव मंगीलाल ए बापू समती 21 रुपया। रामराव बळीराम राठोड दुर्गानगर तांडा इंदुरे समती 51 रुपया। लक्ष्मी प्रकाश कारभारी इंदुरे समती 51 रुपया। जाधव देऊ भैंसा इंदुरे समती 51 रुपया। राठोड किशन झालाबाई देवापूर इंदुरे समती 51 रुपया। राठोड रवि देवापूर तांडा इंदुरे समती 51 रुपया। बळीराम जाधव हसनापूर तांडा इंदुरे समती 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण प्रसंग आणि वेळ केरो छू। वा। जाई जुईरो फूल बळेनी, बळेनी, बळेनी। मोगरारो फूल बळेनी, वा, वा, पण वा। फूल चढाईची कुणसो। हा, कुणसो। फूल कुणसो। चढाईची कुणसो। हा। भाव रूपेरो फूल बळेनी। वा, वा। भक्ती रूपेरी माळा पाटेनी। ए छोरा। वोन संते कन घडाओ रे। बांधो मंदिर मूर्ती घर। कारण ये परिवारे माईती बळीराम बापू चलेगो। चलेगो, चलेगो। कारण बेटी बेटान दुःख छ। अच्छा। तांडेवाळेन दुःख छ रे। दुःख छ। हा। आणि दुःख छ कारण गोकुळ। एक जागेर ऊपर सुंदर असे भजनेरे माईती। हा। बापेरे बदलेर माई एक भजन बोलेवाळो छू। वा, वा, वा। वसंत बळीराम सेवानगर इंदुरे समती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हमारे हरिभक्त परायण बळीराम महाराजेरे सारू। हा। एक भजन का लेरो छू। का? जर बेटी बेटान तांडेर ऊपर दुःख छ। हा बने। कारण तांडेरे माईच कोनी तो परिसरेर एरियारे माई दुःख छ। वा, वा। जेदन बळीराम बापू मरो म स्टेटस दिटो। हा। काही एवढी छचापरू नंबर छ मार कन। हा। स्टेटस दिटो। हा। मन वाटो कोनी की बा बळीराम महाराज हानू विये। हा बने। रवि पवारेरो स्टेटस। हा। पुन्हा आपणे वो कृष्णारो स्टेटस, वा। येंदूर स्टेटस देखन मन वाटो बळीराम बापू कलडो ठट, मन के हानू का वेगो बा। वा, वा। पण प्रसंग जर दिटे, हा। वो काही करन गोच। काही। बळीराम बापू काही करन काही करन गोच। हा। ये बेट बेटा असू भक्कम काही कमान गो गो। वा, वा, वा। भक्कम काही कमान गो। कमान गो। हा। आज जर दिटे, हा। खूप कमा गोच। हा। खूप वातेती देगोच। हा। कारण बळीराम बापूर विचार जर दिटे, हा। तो बळीराम बापू ये संसारेर माईच कोनी, हा। ये गामे माच कोनी, वा, वा, तो वा। परिसरेरे माई, पुरे एरियारे माई। हा। भक्कम कमागो, हा। भक्कम केगो, हा। अन बेट बेटान केताणी जावळोस। हा। ए लाडलो, छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चालो रे घरदार, संसार मारे हातेरो। लाडका छोड चालो रे घरदार, संसार मारे हातेरो। ए लाडलो छोड चालो रे घरदार, संसार मारे हातेरो। ए लाडलो छोड चालो रे घरदार, संसार मारे हमारे हरिभक्त परायण बळीराम महाराज, हा, हा। जे गुंडे महागामेती, हा। पार आपणे, हा। एरिया कती, वा, वा, वा। आते लगू आताणी, हा। जसो संसार वसायो। वा, वा। आणि ये संसारे सारू, हा, काई? एक तो एक बेटा सुभाषेन केरोच काई? काई केरो? हमारे, हा। तमार छेनी रवींद्र पवार, रेवाळे अंदिगुडा, ये हमारे पवार साहेब समती 21 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। शाबास। वो बापू केताणी गो। काई गो? लाडलो, हा। छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो लडका, छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो। मारे हातेरो संसार छोडन चला गो। वा, वा। पण ई संसार र कसो गो? कसो? गुंडे गामेती जना आयो। हा। ई संसार कसो र? कसो? तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। वा, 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 बोला। ए प्रसादेमा पाणी पड आवत वसडा। वा, वा। जना मटका पाणी लाग रे झाडूका। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो। ए तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। वा, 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 वा। प्रसादेमा पाणी आवत वसडा। हा, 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 या, हा। मटका पाणी लाग रे झाडूका। संसार मारे हातेरो, वा। लाडलो छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो। हो, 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 हो। पेनार आज बी बेटे जे डोकरी डोकरान विचार। अरे। पेनार लोकून विचार। हा। ये काई वेला किदेच, काई यातना भोगे। हा, कठीण किदे रे भिया। तीन वासार मारो फाटो सो झुपडा। प्रसादेम पाणी पड। प्रसादेम पाणी पड। आवच वसडा। माई आवच वसडा। हा। जना मटका। ठंडो। पाणी लाग रे थंडोगार। थंडोगार। घडियारो पाणी पीते ते। हा। पितळेर भांडा कोनी र। हा, हा। कतील स्टीलेर भांडा कोनी र। वा, वा। वो घडियार माई पाणी पीव। हा, हा। वो घडियार माई याडी स्वयंपाक कर। हा, बरं। पण नान नान बालबच्चारे सारू। हा। मार याडी मार बाप काई दुःख भोगे। काई? अरे तीन वासारे झुपडान अतरा मोटो संसार बणाय। वा, वा। अतरातीच कोनी, वो किदे काई? काई? ये संसारेर माई? काई किदे? किदे काई? हा। किदे मर मर बेटा लिदे खेतवाडी। वा, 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 बोला। बेटी बेटा सारू मोटी मोटी बांधे माडी। बांधिया बो। आखी मिसागी दूर वेगो रे परिवार। संसार मारे हातेरो, लडका छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो। ए, किदे मर मर बेटा लिदे खेतवाडी। हा, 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 हा। बेटी बेटा सारू मोटी मोटी बांधे माडी। वा, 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 बोला। आखी मिसागी दूर वेगो रे परिवार। संसार मारे हातेरो, लडका छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो, लडका छोड चालो रे घरदार। संसार मारे हातेरो। कोई सोबत लेगे काई? कोनी लेगे रे। कतरी मोट माडी कमाय। हा, कबडाई बंगला बांधे द। बांधे द। कतरी खेतारी ले द। कोई सोबत ले जाय। सोबत लेगे काई को? कोई लेगे कोनी। 1 रुपया बांधच लोक। हा, वाटेप छोडच। वन टांडेर भार लेगे। हा, तो छोडच रे। जत मेले वत रुपया छोडच। वा, वा। जत मेले वतच रुपया रुपया छोडच। हा। हंडी मंगावत कमारे गड। हा, हा। नु हंडी लाताणी। हा। आंगणे मेल दच। वा, वा। वो हंडी माईरो पाणी। हा। हंगोळी करा नाकच। वा, वा, वा। अन ऊच हंडी छोरान पकडान। हा, ले जावच। ले जावच। खाटे कडे। अंगार पकडेवाळो कुण? हा, बेटा। बेटा। हा। अंगार लगायवाळो। बेटा। बेटा। हा। कुचो देवाळो। बेटा। अन आपण मरमर केर सारू कर रे? हा, हा, बेटी बेटा सारू। बेटी बेटा सारू। हावनी पण भिया। अतराई मरमर जरी किदे, हा। तो याडी बाप तो हमार सारू खेतारी लिदे, हा। माडी बांधे, बिल्डिंग बांधे। बांधे रे, अरे बांधे। याडी बापेन जर दुःख विये। हा, तो मूर्ख पापी बेटा दुःख देवाळो। चार चार बेटा रेताणी। हा, याडी बाप कोटाम खारेच रे। कधी कधी याडी बाप कोटाम खारेच गो। हा, बेटी जमाईम खारेच। बेटी जमाईम खारेच। वा, वा। काई करेची वो बेटे बेटान? काई चाटेची असे बेटान? काई चाटेची असे बेटान? याडी बापेन दूर ले जावच न सासू ससरेन घरेम लावच। ए, हा, सासू ससरेर काई वात छे यार। हा, हा। करण केरो छु। चंद्रकलाबाई शाही सतार कारभारी बाबेझरी इंदुरे सामती 51 रुपया। जाधव गुलाब नाईक कंटेगाव इंदुरे सामती 51 रुपया भेट, भेटरीबद्दल धन्यवाद। वा, कारण प्रसंग केरो छू, हा। आणि वेळ काळ जर दिटे, वा, तो, वा। काही किदे। काय? ओ याडी बाप, काही किदे? किदे काय रे? हा। तमामेशेन मालम छ। वा। खेते माई जातानी खोदे जना कुंदा। ए हा हा। कुंदा खोदतानी रग सागे पुरे कांदा। वा, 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 बोला। लार लार रे बाल बच्चा रोतडा। संसार मारे आतेरो, वडका छोड चालो रे घरचा। संसार मारे आतेरो, वडका छोड चालो रे घरचा। संसार मारे आतेरो। ए, नव महिना नव दन पेटे माई लेना। हा, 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 हा। नव नाडीरो दूध परायेच तोना। ए भिया। मत भूल रे जन्मेवाळेरो उपकार। संसार मारे आतेरो, लडका छोड चालो रे घरचा। संसार मारे आतेरो, चलो छोड चालो रे घरचा। संसार मारे आतेरो। हो, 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 हो। नऊ मिना नऊ दन पेटेम बगाई। वा, वा। आणि वो याडीन, हा, कतीतरी अत्याचार जर वियगो। वा, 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 वा। वो याडी, हा, नऊ नाडीरो दूध पराई। वा, वा। लोईरो दूध बणाई। हावनी। लोईरो दूध बणाई। दूध बणाई। हा। मरमर किदी रे। किदी रे। मार बेटार पेटेम दुखी। हा। मार बेटारे, हा, पेटेम दुखी। हावनी। कारण करडो अनाज हा, खादी कोनी रे। कोनी खादी। बाटी चुरन राबडी पीदी याडी। शिळी बाटी जर विये, हा, वो बाटीन पाणीम गाळी, हा, वो भिजोडी, हा, आणि भिजोडताणी वो बेटार पेटे पर मरोडी। बेटार पेटे तोडी गो। हा, अन पच खादी रे भिया। पच खादी रे। वा, वा, वा। वो याडी बाप ई मरमर किदे। किदे। आणि वो याडी बापेन जर दुःख विये। हा। वो याडी बापेन दुःख वियो। दुःख जर विये, हा। तमाम कतरी जर इस्टेट कमाया, हा, हा। कतराई मोठे साहेब जाया, वा, वा, पण ओन काही किंमत छेनी। छेनी गोकुळ। हावनी। याडी बाप देव छ। हा। याडी, हा, दीपक, हा, बापेर दीपक। आतच काशी प्रयाग। येरमाई चार धाम छ गोकुळ। वा, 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 वा। नी तो, हा, तमामेन याडी बाप बल्ला लागरे। हा। याडी बाप बल्ला लागरे। बल्ला लागरे। हा। सासरवाडी। हा, मीठ धाक लागरीच महाराज। मीठ धाक लागरीच गोकुळ। हावनी। काही काही लोकून तो, हा, कसो वेरोच, हा, काही सदरो कोनी। कोनी, कोनी, कोनी। सासू जर न बोली, हा, हा। तोही मनक्यान हा, धाटेच जाणू लागरो। धाटे जाणू लागरो। हा। सासरवाडी न रिसायच्या। हा, हा, सासरवाडी जमाई न रिसायच्या। सासरवाडी जमाई न रिसायच्या। एकदा म रिसागो तो महाराज। कशेन? मार सासरवाडीती। कशेन? रिसागो अनु। तार सासरवाडीती? रिसागो। रिसागो। असो रिसाय म 6 महिना। कारण आदरणीय श्रीमान्य हमारे भैया विजय मोतीराम राठोड, सेवालाल तांडा तरुण नायक, ये भैया समती 51 रुपया भेट, 101 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। कुणसो? हमारे सुभाष भैया बळीराम बापूरो सुपुत्र, कती जरी विये तो एवढी स्टेजे सामू बलारेच भैया, वरपर कती न थांबता एवढी आयेर कृपया कर, कारण तमामेन मालम छ, पण जिंदगी दी दिनेर मेला छ। वा, वा। जिंदगी दी दिनेर मेला। दिनेर मेला छ। हा। काही लेताणी आये कोनी। अन काही ले जायवाळ छेनी। काही ले जायवाळ छेनी। छेनी। प्रसंग दी दनेर जीवनेर माई काही करेवाळ छा, वा, वा। काही न करेवाळ छा, कारण एक भजन को महाराज। हा। दी दनेरो मुसाफिर। दी दनेरो जसो कमार हांडीन घडा। वन वनार नकाशा काढा। हांडी फुटगी वेगी टकडा। दी दनेरो मुसाफिर। जसो कमार हांडीन घड। घड। वाना वानार नकाशा काढ। काढ। हांडी फुटगी वेगी टकडा जीवडा। हा, पाणीरो बुडबुडा। मर्दा लार हांडी ले जावाच। हावनी। तमार साम बी ले जावाच। हाव। हमार साम बी ले जावाच। वा, वा। मर्दार सोबत हांडी ले जावाच। हा। वो हांडीम पाणी घालाच। हा, हा। आणि वो हांडी छोरार खांदे पडान। वा। वो हांडी छोरार खांदे पडान। वा। वो सरणेर आजूबाजू फेरावच। गोल फेरावाच। वा, वा। ओर लार एक शाणो मनक्या आवडाको भाटा लेन जावच। हा, हांडीर बारक्यासो छिद्र पाडच। वा, वा। वो पाणी पुरो रडगो। हा। एक कोसाती वो कोसान जर पुजगो। पुजगो। वो छोरार मुंडो होटो करे देईनी। वा, वा, वा। हांडी लार फेक दच। वा। नो हांडीन टकडा, टकडा, टकडा करच। हा, काही कारण बी। हांडीन हा, टकडा। टकडा, टकडा करच। वा। हांडीन टकडा, टकडा का किदे? का किदे? एर लार कारण काहीच महाराज। काहीच देखो। हांडीन हा। टकडा, टकडा का किदे? हा। अत्रातीच कोनी। हा। डोली आव जाव गामेरे भार। वा, वा, वा। वा, वा। रपिया काटला वाटे ऊपर। हा, हा। आग्यारी पामेला तोन मन। ए छोरा। चारी वडीती लोक देखन। आहा। चोटीलार लगावता ढाकळा। दीदानेरो मुझा। भजन तो करिया, पण भजने माईती समाजेन काहीतरी संदेश चाय। वा, वा। काहीतरी संदेश। संदेश चाय। हा। आज पिसा देतानी बलारेचा। हा। पिसा देन बलारेचा, पिसा देन भजन बोलारेचा। वा, वा। पण ये भजने माईती तम हमारे समाजेरी वाते किंवा समाजेर विचारधारा आपणे मातेर माई, हा, बेसी चाय। वा। डोली आवजाव गामेरे भार। भार। रपिया काटलच वाटे ऊपर। वाटे ऊपर। हा। अब एवढी प्रथा कूचगो। हा। तमार सामेर। हा। आपण गामेर भार डोलीन मेलाचा। मेलाचा। गामेर भार चलेगी, हा, डोलीन मेलाचा। हा। काही जाग हमार जागेर प्रथा असत, हा। आंगेरो मनक्या लार, हा। आणि लारेर मनक्या अंग। अंग। हा। तमार सब हानूच। हा। पण काही काही जागेर ऊपर, हा। जावतोळा डोलीर मुंडो आंग रच। आंग रच। जावतोळा, हा, डोलीर मुंडो आंग रच। हा। जत गामेर भार मेलच, हा, ओते ती डोलीर मुंडो सुदो होटो कर दच। होटो कर दच। हा। हनु कहा किदे? का किदे? हनु का किदे? हा। ही प्रथा आपणेर माई का आई? हा, हा। ही प्रसंग आपणेन का मालम छे? वा। आपणे बंजारा समाजेर संस्कृतीच महाराज, म बाजूर वाते कोनी केरो। केरो कोनी। अत्रातीच कोनी। हा। आजी जर दिटे, हा, तो तम हमेन आग्यारीर ऊपर मेलन। वा। आग्यारी मेलतानी, हा। चारी वडीती लोक उभरे जान। हा। आणि वो मर्दान एक बेटार हातेर माई ढाकुडार डोळी दच, तमार साम दच न दच मालम छे। हा, दच, दच। कुचो दचो न तम? ढाकुडार डोळी दच। हा। सात बारी उ डोळी। हा। वो मरजाव जे मनक्यार मातेन मारच। हा। मरजाव जे मनक्यारे मातेन मारच। हा। पण वो तो ढाकुडार डोळीती का मारे? काई संबंध छ ओरो? ओरो? काई संबंध? काई संबंध छ? वा। अत्रातीच कोनी। हा। मरदान रे पाणी लागेनी। मुये मनक्यान गरमी कळेनी। वा, वा, वा। मुंडे माई पाणी घाले बापडो जीवडा। मार प्रसंग काई काई वाते कडी लागत। हाव नी। काई काई वाते कडी लागत। कडी लागत। पण मग प्रसंग असे क्यू महाराज? हा। ही वात मन जरी न मालम वी, हा, हा। तम बेटे जे लोक कधी मग पुचन चलो जाळो व्यक्ती छू। हा। पण प्रसंग जर दिटे, हा, हा। मर्दान पाणी त्रस लागच काई मरजाव जे मनक्यान? लागेन, लागेन। लागेन। हा। पण वो मरजाव जे मनक्यार मुंडेर माई पाणी ठलावच। पाणी ठलावच। हा। बेटान बलाव, पाणी घालो, हा। बेटीन बलाव, पाणी घालो। पुन्हा ओर नातेवाईकेन बलाव। पाणी घालेन लगा। कती कती नागेलीर पान सोबत ले जावच। वा, वा। कती कती ऊन रोतो आंबा डोळीरो एक पान लेताणी वा, वा। मुंडेर माई पाणी घालच, वा। घी घालच। हा। पण मर्दान गरमी वच काई? वेनी नी। मरजाव जे मनक्यान हा, हा। गरमी वेनी। पण तीन लोक वाळा घालच। हा। मर्दान तीन लोक। तीन लोक वाळा घालच। हा। वो कुण कुण? एक बेटी। एक तो बेटी घाली, हा। दुसर हा। भेन घाली, भेन। आणि तिसर हा, हा। पोती घाली। पोती। हे तीन लोक वाळ घालच। हा। गरमी वेनी मर्दान वाळ का घाले? हा, हा। प्रसंग रातभरेर विषय दी तीनच महाराज। हा। आणि दी तीन विषय जितपत मारमन पुरातो आहे, मारमन केतु आहे, ओतरा केतो केतो जायवाळो छू। आणि मारो हिंजोळो, मारो म झोका बांध मेलो छू, झोकान चढातो चढातो जायवाळो छू। वा। तर अतरा बोलतानी वेळेरो बंधन छ, अधिकार तैसा करू उपदेश, महाराज बोलेवाळ छ। आतच मारे पुरता म कार्यक्रम थांबू छू। आजो, आजो रे दयाळू भजनेमा, आजो रे।